घोट के शिकार पर कश्मोर के शकी पुलिस आफिसर अहलकारन के ग्रीन लिस्ट में शामिल करें खैन रेंज मानकाली ड इम्कान है कराची में आई जी सिंध जी सदारत में थियल इजलास में ब्रीफिंग में ॿुधायो वियो त आफ़िसरनि एलकार माज़ी में धाड़िलनि सां ॻाल्हियूं करे मगविन खे बाज़ियाबु कराइण वारी डील जो हिसो रहिया आहिनि जिते आई जी सिंध लाड़काणे सखर जे डी आई जीस खे हिदायत कई त हू फ़हिरिस्त तयारु कनि ऐं तस्दीक़ाद आफ़िसरनि नाला ग्रीन लिस्ट में शामिलु कनि आई जी सिंध ग़ुलाम नबी मेमर जो चवण हो त बुंगलाए अख़वा जी वारदातुनि में धाड़िलनि सां कंहिं बि सतह ते ॻाल्हियूं न कयूं वञनि मोगविन खे पुलिस एक्शन सां बाज़ियाबु कराए वञे इजलास दौरान सिंध समेत मुल्क जे मुख़्तलिफ़ हिसनि मां अख़बा बाद बाज़ियाबु थींदड़ माण्हुनि जो मोबाइल सिम्हूं ऐं फ़ोन धारेलनि जे इस्तेमालु हेठां आहिनि ॿिए तरफ़ आई जी सिंध जे आई जी सी आई ए ऐं सी पी एल सी अमलदारनि ते ॿधलु टीम जोड़े छॾी आहे जेका टीम नंबर्स जे ॾिनल लिस्टनि जी तस्दीक बाद नंबर ऐं मोबाइल फोन ब्लॉक कराईंदी